नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. जोयडा तालुक्यात रामनगर आणि जगलपेठ हिंगा भक्तिभावान नवरात्र उत्सवान सुरुवात. जोयडाच्या रामनगर आणि जगलपेठ हिंगा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हेमची तर्फेन दुर्गा माता मिरवणुकीक मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. सकाळपराक सुरुवात झाल्या या दुर्गा माता मिरवणुकीन गावात एक भक्तिरसाचे नवचैतन्यशे वातावरण प्रफुल्लित झाले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशी घोषणा दितेर गावच्या प्रत्येक गल्ली गल्लीत आकर्षक रांगोळी, विद्युत रोषणाईन आणि भगव्या फेट्या समेत भगव्या पताक्यान संपूर्ण गावात सजावट करून सगळेच भगभेमय झाले दिसून येत आले. पहिले रामनगर आणि जगलपेठ गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात शस्त्रपूजा करून दुर्गा माता मिरवणुकीक सुरुवात झाली. या मिरवणुकीचं प्रत्येक चौकात आणि गल्लीच्या तोकार जल्लोषात स्वागत करताले. जागजाग्यार पुष्पवर्षा करताले आणि सवाशिणी आरती ओवाळून या मिरवणुकीचे स्वागत करताले. या नवरात्रोत्सवा निमित्तान तालुक्यात जागजाग्यार मोठ्या प्रमाणात दांडिया खेळाचे आयोजन करून दांडिया खेळान सगळेच कडे उत्साहाचे वातावरण सुरू झाला असे कळला. परत नादुरुस्त जावच्या मणिपाल बसाची बदली बस सुरू करण्यात आल्यावर आंदोलनाचा इशारो. कारवार ते मणिपाल KSRTC बसाच्या अव्यवस्थेबद्दल प्रवाशांनी नाराजगी व्यक्त केला. सकाळी कारवार बस स्टँडावेल्यान मणिपाल वयची बस मणिपाल पावच पहिले अर्ध वाटेरूच नादुरुस्त जावन थांबिल्यान प्रवाशाक त्रास सहन करचे पडतात. जास्त करून आस्पत्रे उपचारा वयच्या रोग्याक ऐन वेळार हे जो त्रास पडता. ही बस सध्या एक दिवस कुमटा, एक दिवस होन्नावर तर एक दिवस सोमाराक कुंदापुरात बंद पडलेली उदाहरणं आसात. एक महिन्यात 6-7 दिवस अशीच घटना घडिल्यान हेची तक्रार विभागीय नियंत्रणाधिकारी कडेन केली तरी कसलीच खबरदारीची उपाय केला ना. सोमाराक बस बंद पडलेल्यांना सुमार 90 प्रवासी प्रवास करताले. अशी जाल्यार तितूंत आशिल्ल्या रोगी प्रवाशाली गती कितें असो प्रश्न प्रवासी करतात. या बसीत जास्तीत जास्त प्रवासी मणिपाल आस्पत्रेत वयचे उरतात. KSRTCच्या अधिकाऱ्याला निर्लक्षपणान हे सगळे घडता म्हण हेचे पुढे सदर बस बदली करून सुव्यवस्थित बस त्या मार्गावर घालणं जाल्यार KSRTC विरुद्ध आंदोलन करचो इशारो समाजसेवक श्री माधव नायक हेमी दिला. परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यान हे आंदोलन स्वीकारची तयारी दवरची. या आंदोलना वेळार कितें अनाहूत घडल्यार तेका परिवहन मंडळाचे संबंधित अधिकारी जबाबदार उरतले अशी तेमी ताकीद दिला असे प्रसार माध्यमांक कळयला. कारवार जिल्ह्याच्या येल्लापूर शहराच्या इंदिरा कॅन्टीनाक आमदार हेब्बार आली अकस्मात भेट. येल्लापूर शहराच्या बेल रस्त्यावर आशिल्ल्या इंदिरा कॅन्टीनाक आमदार श्री शिवराम हेब्बार हेमी अचानक भेट दिवन थंयच्या स्वच्छता आणि खावच्या पदार्थाची गुणवत्ता आणि रुची पळोवन खात्री करून घेतली आणि स्वच्छता आणि आहाराची गुणवत्ता बऱ्या रितीन दवरचो सल्लो संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांक दिलो. कारवार BJP नगर आणि ग्रामीण घटका वतीन जिल्हाधिकारी मनवी. कारवार
बेंगळुरात एक कंत्राटदाराच्या घरात आयटील्या धाडीत 42 कोटी नगद मिळालेल्या प्रकरणासंबंधित राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री हेमी राजीनामा दिवू जाय म्हण कारवारच्या नगर आणि ग्रामीण बीजेपी पक्षावतीन कारवारचे माजी आमदार रुपाली नाईक हेमगेल्या नेतृत्वात जिल्हाधिकारी काल मनवी दिली। राज्याच्या जनतेक 5 गॅरंटीचे आमिष दाखवून सत्तेर येऊन राज्य अधोगतीक पावयले। पहिले बीजेपी सरकार असताना काँग्रेस लोक 40% कमिशनाचो आरोप करताले, आता ते लोक खंय आसात? आता काँग्रेस सरकार 80% कमिशन घेऊ लागला हे सिद्ध झाला असं त्यांनी आरोप केलो। या वेळार पक्षाचे कार्यकारी आणि इतर सुमार 500 जण हजर आशिल्ले असे कळला। ಇವತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿನ ಈ ಒಂದು ಭ್ರಷ್ಟ ಎಲ್ಲರ ಕಣ್ಣೆದುರಿಗೂ ಇವತ್ತು ಬರ್ತಾ ಇದೆ ಅಲ್ಲದೆ ಈ ಒಂದು ಹಣವನ್ನ ಪಂಚರಾಜ್ಯಗಳ ಚುನಾವಣೆಗೆ ಬಳಸ್ಕೊಳ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಎಲ್ಲ ಶಾಸಕರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿನ ಶಾಸಕರು ಸಚಿವರುಗಳೆಲ್ಲರೂ ಅನೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಸೇರಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಂದೊಂದು ಹಣ ಜಮಾವಣೆ ಮಾಡಿ ಪಂಚರಾಜ್ಯಗಳ ಚುನಾವಣೆಗೆ ಇವತ್ತು ಕಳಿಸ್ತಾ ಇರೋದಕ್ಕೆ ಇವತ್ತೆಲ್ಲ ನಾವು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಬಂಧುಗಳೇ, ಇವತ್ತು ರೈತ ವಿರೋಧಿ ಈ ಒಂದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ರೈತರ ಕಣ್ಣೀರನ್ನು ಇವತ್ತು ಒರೆಸ್ತಾ ಇರುವುದು ಎಲ್ಲೂ ಕಾಣ್ತಾ ಇಲ್ಲ, ರೈತರ ರಕ್ತವನ್ನು ಹೀರ್ತಾ ಇರುವುದು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಕಾಣ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಬಂಧುಗಳೇ, ಇವತ್ತು ಅನೇಕ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಮತ್ತೆ ಸಚಿವರುಗಳು ಅನೇಕ ಒಂದು ವ್ಯವಹಾರ ದಂಧೆಗಳಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಕಮಿಷನ್ ದಂಧೆಯಲ್ಲಿ ಮುಳುಗಿದ್ದಾರೆ। ಮೊನ್ನೆ ಒಂದು ರಾಜ್ಯದ ದಸರಾ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲೂ ಕೂಡ ಒಂದು ಟಿವಿ ಮಾಧ್ಯಮದ ಮೂಲಕ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇರುವಂತದ್ದು, ಜನರಿಗೆ ಬರುವಂತ ಕಲಾವಿದರಿಗೂ ಕೂಡ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಹಣದ ಆಮಿಷವನ್ನು ಕೇಳಿದ್ದಾರೆ ಅನ್ನೋದು ನಾವು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಬಂಧುಗಳೇ, ಇವತ್ತು ಈ ಒಂದು ಹಣ ಎಲ್ಲಿಂದ ಬಂತು? ಅಂಬಿಕಾನಪತಿ ಅವರು ಇವತ್ತು ಹೇಳಬೇಕು। ಇವತ್ತು ಕೆಂಪಣ್ಣ ಅಂತ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಬಿಜೆಪಿ 40% ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ತಿಂತಾ ಇದೆ ಅಂತ ಅಪಾದನೆ ಹಾಕಿದ್ರು, ಆದ್ರೆ ಒಂದೇ ಒಂದು ದಾಖಲೆ ಈಗ ತನಕ ಕೊಡದೆ ಈ ಅಪಾದನೆಯನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ತಿರಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೇವೆ। ಇವತ್ತು 80% ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಇಷ್ಟಪಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಈ 80% ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಧಿಕ್ಕಾರ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಇದು ಸರ್ಕಾರ ತೊಲಗಬೇಕು ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಜನರಿಗೆ ನೆಮ್ಮದಿಯನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನೋದು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಬಂದು ನಾವು ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। जोयडा तालुक्यात इको सेन्सिटिव्ह झोन रद्द करची काळी ब्रिगेडची मागणी। जोयडा कारवार जिल्ह्याच्या जोयडात इको सेन्सिटिव्ह झोन म्हटल्यार पर्यावरण अतिसंवेदनशील क्षेत्र म्हण लादल्यार जोयडा तालुक्याचेर अन्याय आसा असो संताप व्यक्त जाता। इको सेन्सिटिव्ह झोन रद्द करची मागणी काळी ब्रिगेडान केला। या संदर्भात जोयडा तालुक्याचे तहसीलदार श्री शैलेश परमान हेमचे मार्फत मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाक निवेदन दिला। इको सेन्सिटिव्ह झोन तालुक्यातले 118 गावांपैकी 96 गावांचो समावेश केल्लो आसा म्हण हो झोन लागू जाल्यार संपूर्ण तालुक्याच्या अभिवृद्धीक लगाम लागतलो म्हण जोयडा तालुक्याक ह्या झोनांतल्यान मुक्त करचे अशें काळी ब्रिगेडान मागणी केला। ह्या वेळार काळी ब्रिगेडचे मुख्य संचालक ॲडव्होकेट सुनील देसाई, मुख्य समिती अध्यक्ष उमेश वेळीप, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष विनय देसाई, माजी अध्यक्ष सतीश नाईक, पदाधिकारी आणि इतर हजर आशिले। ಸಭೆಯಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಹಿಂದೆ ಏನು ವಿರೋಧ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ರು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ, ಅದೇ ರೀತಿ ಈ ಸಲ ವಿರೋಧ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿ ಅದನ್ನ ನಮ್ಮ ಭಾಗದಲ್ಲಿ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕೊಡಬಾರದು, ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ 6 ವಿವಿಧ ಭಾಗಗಳಲ್ಲಿ ಏನು ಈ ಇದನ್ನ ಪರಿಸರ ಸೂಕ್ಷ್ಮ ವಲಯವನ್ನು ಜಾರಿಗೆ ತರಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾರೆ। ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ವಿರೋಧವನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಒಂದು ಕಠಿಣ ಒಂದು ನಮ್ಮ ನಿಲುವನ್ನು ತಿಳಿಸಬೇಕು ಅಂತೇಳಿ ನಾವು ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಮುಖಾಂತರ ಈ ಒಂದು ಮನವಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ। ಅದೇ ರೀತಿ ಮತ್ತೊಂದು ಮನವಿ ಏನಿದೆ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಇದು इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।